तू को एटे क्यूट कम आएगा ମୁଁ ଜାଣିନି ना ना दादा कहया पड़े व्हाई आर यू सो क्यूट ଭଗବାନ ଯେମିତି ଜନ୍ମ କରିଛନ୍ତି ନା दादा तो मु जन्म करछि ଭଗବାନ ଯୋଉଟା ମା ସେଇଟା हां ହଁ ମାନେ ଦେଖ ଆମ ଭିତରେ ଭଗବାନ ଅଛନ୍ତି ଆମ ଭିତରେ ଭଗବାନ ଅଛି ଆମକୁ ଦେଖା ଯାଉନି ସେଇଟା ଆମ ଭିତରେ ଭଗବାନ ଅଛନ୍ତି भगवान जी माँ से बोली किए कहला ସେଇଟା ମୁଁ ଜାଣିନି ମୁଁ ଦେଖିଛି कौन देखछ କାହାକୁ ଗୋଟେ ପଚାରିଥିଲି ସେ କହିଦେଇଥିଲା ଆଉ भगवान जी माँ से ହଁ इच्छा ସତ सीरियसली ଆମେ ଦେଖିପାରୁନା ଆମ ବହି ଦେହ ଭିତରେ ଭଗବାନ ଅଛନ୍ତି ହଁ खाली कौन लागे भगवान जी माँ से बापा ବାପା ବି ଯେଉଁମାନେ ଲୋକ ଅଛନ୍ତି ତାଙ୍କ ଭିତରେ ଅଛନ୍ତି ଭଗବାନ ହଁ ସବୁ ଜିନିଷ ଭିତରେ ମାନେ ତମେ ଯୋଉଟା ଭିଡ଼ିଓ କରୁଛ ସେଇଥିରେ ବି ଭଗବାନ ଅଛନ୍ତି ଆଉ ବହି ଭିତରେ ବି ଭଗବାନ ଅଛନ୍ତି ଆଉ ଏଇଟାରେ ବି ଭଗବାନ ଅଛନ୍ତି ସବୁଥିରେ ଭଗବାନ ଅଛନ୍ତି ମେନଲି ଗାଡ଼ି ଭିତରେ ମା କାଳି ଥାନ୍ତି ତାଙ୍କୁ ମେନଲି ଗାଡ଼ି ଭିତରେ ମା କାଳି ଥାନ୍ତି ତାଙ୍କୁ ଗୋଇଠା ମାରିବା କଥା ନୁହଁ ହଁ आमे तो तले तला भगवान अछंती माटी रे आमे केंती पाद दे चलछे अरे सेटा जेतले आमे सकाळू उठिबु आमे सेतले जेतले रही जेतले आमे उठिबु आगो तळको मुंडिया मारी के आमे क्षमा मारी के चलीबा हां कहबा जे सॉरी माटी भगवान सॉरी माँ सॉरी क्षमा कर दियंतु माँ मत मुझे चलिया को जाऊँचे क्षमा कर दियंतु एमती कहीकि मुंडिया मारिकी जीव चालुला करिया तू एते कथा किमे जानलु को मो डांस सिखुची तो डांस सिखले कोन ला तू जानिबि ना कोन तू एते कथा कि जानलु अरे जो माटी रे जो फ्लोर से मु जो ओडिसी सिखुची से सर मते कहिथिले तो मैं क्यूट कम में कहली बा कौन कहले कहले जे भगवान जोटा माँ सेटा भगवान मते जेम जन्म करन ना मु तो जन्म करते भगवान जेटा माँ सेटा हां